कमदार कणक मजो दे नथी किथे नारी बावल साईं पाण एड़ी अगवाणी का तो भां कई तोरा हारी चे ते अचन ब नथा उहे केड़ा हारी ने जेको तुझे सद ते कोन आया ने बावल साईं ठारू कोन आयो नारू कोन आयो धारू कोन आयो पारू कोन आयो मुंजा ते घटी ते दर ते वनी वनी जूता पगस्त जी विया ने पाण एड़ी अगवाणी का तो भां कई सबन हारन के शाम जो उताक ते घुराई जी बता रे दोस्तों बुधई कमदारिया कूड़े शाम जो हारन जी फिट्टी जालम कमदार आया हूं अरे भला भाग मुझा तो जो तू मुके गस में ही मिली वे वडेरे तांगे उताक ते शाम जो घुरायो आ बिन हारिन के भी वठे अचिया ठीक है तो कथा वडी वडी गाली कयो हिया तू दे मुखे केड़ी खबर तू हेड़ो मानू अरे दोस्त तू आया अरे तू अटके जे लायक नहीं तू दोस्ती लायक नहीं छो तो जालम मानू आई मुखे गरीब बंदो न तो पीण में वडा छा मिले तू तो पंहिंजे पाण खे ज़हनदार तो समझी पर न तू हेतिरो ज़हनदार माण्हू आहीं मूं तो समझो तू को वडो रईस थई पर तुंहिंजो इहा सोच तुंहिंजो इहो ज़हन ग़रीबनि खां होॾ ग़रीबनि खे मारे पंहिंजे पाण खे वॾो रईस थो सॾाई अरे जे अहिड़ो आहीं त के चङे सां हथ ॻंढे ॾिस दुनिया जी पाणे तोखे ख़बर पइजी वेंदी तोखे अनाज दर ते वञिणो न आहे जेकॾहिं वॾा के ग़रीबी जी आह लॻी वई त तूं सड़ी ईंदे हट तुंहिंजी मुंहिंजी यारी ख़तमु बाबल साईं तोरे दोस्त ते तुंहिंजा तूं हाँ कढे छॾिया हले ता सॼी शरारत तुंहिंजी आ निकर